तेकर ले हमर घर भाई हे वो, ए टूरा काली निकले हे दई, कहीं नहीं बताए वो, कहाँ आथे, कहाँ जाथे तेला, ए कहाँ चल दिस होही कथों। ए भोंदू रे, ए भोंदू, ए भोंदू रे, ए कहाँ चल दिस होही वो ए टूरा? I am भोंदू दादा। मैं गया था रायपुर। रायपुर के लोग मेरा इतना स्वागत किया, इतना स्वागत किया, चप्पल जूता से पीटा था, लाले लाल हो गया। वहां से आया, डौंडी लोहारा म उतरा, डौंडी लोहारा म उतरा, होटल में खुसरा, होटल में खुसरा और मिर्चा भजिया को चुचरा। अब मैं जा रहा हूँ मेरे दीदी के पास, चलना चाहिए। सनसना नन साय ए साय। भोंदू रे, ए कहाँ चल दिस होही वो ए टूरा? ए भोंदू। सनसना। ए भोंदू रे। कस रे, तोर आँखी कान दिखथे नहीं दिखे? तेरे को दिखती नहीं दिखती। अब कहाँ गे रहिस रे? दीदी, काई? एक कन टांग वो। काला रे? लुगरा ला। ये दे। एक कन अउ टांग वो। ये दे। एक कन अउ टांग वो। मारू सब डर में। पाँव परत दीदी। खुशी रह रे। अब कहाँ गे रहिस भाई? हैं? कहाँ गे रहिस? हम तो रायपुर। रायपुर गे रहिस? तो? काबर रे? मुख्यमंत्री बुलाए रहिस नड्डा खाए बर। तो शरम नहीं लगे? आई, आहा कपड़ा मन कैसे चिरा गे? कर बारे में काला बताओं वो। कैसे होइस? अब रायपुर में गयो। हाँ। अब मोर उंघासी लगी। आई? अब उकर घर में अब्बड़ गरमे वो। त कैसे करे तैं? मैं छत में चघ गे ऊपर में। ये दई। अचानक फायरिंग। ये ददा। अब कैसे करो? कैसे करिस रे? गोली मन ही मन में लगी, त भोंगरत भोंगरा हो गया। आई, अब ये पाछू डहान के रे? ये तलवार में पड़े, तलवार में। आई, अब ये काकर साय रे? एकर बात ला मैं काला बताओं। कैसे होइस? रायपुर ले आओ। हाँ। नहाए नहीं हो कोई को खरखरा बांध में नहाए गयो। आई। अब मोला का पता? कैसे होइस? वो जगह माई लोगन मन के कहिके। ये दई। मैं नहात रहत तेकर वो। हाँ। एक झन माई लोगन आके नहाए ल धर ली। ये दई। वो मोला देखे। हाँ। मैं ओला देखों। कहाँ रे? दुनों झन के चलत हे। कहाँ रे? रगड़ई वो रगड़ई। आई हाँ। तहन कैसे होइस तैं? हैं? कैसे होइस? साबुन निंगे आँखी मो। ये दई। धोक देखेंव। हाँ। मोला टूरी जात पहिर के लेगे। टूरी जात के मैं पहिर के। ए, आई, तोर झोरा पर भराए भराए दिथे रे, काला ला। वाह, तोर बर दोसा, दोसा रायपुर। ये दई दोसा ला हस रे। तेना तरे खाऊं। हाँ, हमार दीदी दोसा। लेन जल्दी दे रे, अब्बड़ शौक लगत हे। रायपुर से दोसा, वो भी ए वाले दोसा धर खा। वाह रे, ए अइसे ना हरे दाई। वो दोसा वाले बता हे, एक घाव खाई 4 दिन ले खाए नहीं लगे। ती खा ना। वाह, तोर बर एला, मोरो बर ला, मोरो बर। का हरे? मोर बर एला ला। ये दई, ये टूरी मन के धरे। गौ। तो? वो कपड़ा दुकान वाले बकहूँ साले ला। अउ काला हस? टूरी मन के दी कोई। तोर बर माला ला हो। माला ला हा? त? कैसन माला? चांदी के, चांदी। हाय, चांदी के? त? तेना तरे पहनू। हैं? पहनू। ते कभू नहीं पहरे होबे। कभू नहीं पहने रे? त? कैसन हरे तारी? वाह, चांदी के 2 किलो, 2 किलो। ये दई। दिखाना तारी जल्दी। चल, चल, आँखी ल मुन, आँखी ल। काबर? तै थोथना ही 2 किलो चांदी के माला ला दे, देखा पहिरहूँ। का मुंदेच ले लागी रे? त? ले रे मुंदा तो। हाँ, हमर का दीदी चांदी के माला रायपुर से, वो भी ए वाली। वाह, तेला पहिर के निकलबे नहीं। हाँ। इहाँ के मन देखी तहन तोर बर जलही वो। आय जलही रे। ए हाँ, कभू, कभू अउ पहिरे रहे का वो? नहीं। त कैसे चिन्हा पर गए नरी में? चुप रे, हम नहीं पहने को कहाँ। एक नंबर दिखत दीदी गऊ। आई। अरे रे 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 रे। ए पूजा परे पुजेरी रे भैया। अउ धोवा चाउर चढ़ाई रे। ए ठाकुर के चौरे बांधे माता पार बजाई रे। औ ला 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 ला। ए गोबर के हत्था ल कते कर देना हे। का गोबर ला रे? ए जइसे के लेबो देबो, तइसे के लेबो वो, अउ दीदी के तरवा। ए दई, कइसे कर सकथे? चल खोल वो आँखी ल। वाह रे दोबला, तोला सरम वरम लगथे रे? मैं तोला गाय गरुवा दिखथों का रे? अब का हे, देवारी के दिन नइ आ सकंव। मैं सोचेंव मातर के दिन जाना हे धनगांव, एक दिन बांधेच ल लगथे साल में, कहिके आजे बांध देंव। तोला सरम नइ लगे? वाह, तोर बर कपड़ा ला। कइसन कपड़ा हे? रायपुर से 500 के 85 नंबर। अई, कते दुकान वाले ह तोला 500 के 85 नंबर के कपड़ा दिस हे रे? आजकल कपड़ा नंबर हिसाब से मिलथे। अई, नंबर हिसाब से? त? देखा ना त रे, कइसन कपड़ा हे? अभी ले कब पहिरबे? कब पहिरहूं रे? हाँ, डौंडी लोहारा के मड़ई के दिन पहिरबे। ए दई, ओ त अब्बड़ भराथे का रे? वहू। त? अच्छा भराय रही ततकी जा पहिरबे। हाँ। अउ अइसे रेंगबे। हाँ रे, उसनेच रेंगहूं। हाँ, हमर घर दीदी बर कपड़ा रे भाई, अउ दीदी हा कही। ले ना रे, देखा। त कोन हाँसिस रे? कपड़ा लाहूं का त रायपुर से 500 के, दीदी बर, वो भी ए वाले। वाह रे, आनी बानी के धर के लाथस रे, तोला सरम नइ लगे? देख, अच्छा भराय रही ततकी जा पहिरबे। तोला सरम नइ लगे? अउ भरे झोरा में? दीदी। काय रे? राधु घबो। कइसे होगे? इतना पइसा, इतना पइसा। कतिक पइसा रे? मैं बता नइ सकों। ए दई। तोला बड़े आदमी बनना हे का? त बनहूं दई। गो। त रे। ए कर बइठो, बइठो। कते कर? ए कर बइठो, बइठो। तोला बड़े आदमी बनना हे नी? हाँ। मोर दिमाग से चले लगही, मैं बता। कइसे रे? मोर दिमाग से बड़े। त कइसे कर सकथे? बने बइठ के गोठियातिस त। त ओ दीदी सुनही त नइ बताही दूसरा ला। त ओकरे डहर तो घुंचात हे ना वो। तोला बड़े आदमी बनना हे ना? हाँ। ते राधु कर जाओ, ओला अपन मया जाल में फंसाओ। ओकर बाद ओकर लइका, ओकर बाई ला मार पीट के घर ले निकलवा। तहां कइसे होही रे? ओकर बाद ओकर लइका ला जहर दे के मरवा दे। तहां रे? फिर ओकर बाद ओकर धन दौलत रुपया पइसा हमार। ए दई, तहान हमन बड़े आदमी बनबो का रे? हाँ। तहान मैं खड़े खड़े खाहूं ना रे। त कइसे खाथे त रे? ए मोर दीदी नइ रहतिस नी, आज ले फांसी टांग के पितर मिला देतेंव, बता। दुनिया बइठ के खाथे, त खड़े खड़े खाही त मरही त बांचही कतको। त मैं उसने खात होही खात रही हूँ। एकर तिजनहन विजनहन कहीं नइ करतेंव मैं, मरतिस ते। तोला सरम नइ लगे रे, आनी बानी के गोठियाथस। ले रे, ते फिकर मत कर मोर भाई। हाँ। ओला नी, मोर मया जाल में अइसे फंसाहूं, वइसे फंसाहूं ना, के दुनिया वाले मन ना देखते। चल ठीक हे दीदी, मैं जात हूँ। हाँ रे। टाटा दीदी। टाटा। बाय दीदी। बाय। I love you दीदी। भाग रे। चल गा, मोला चलना हे डौंडी लोहारा, पटवारी साहब घर जाना हे। मैं बता दे हूँ, खेत खार देखहूं कहिके, अउ बताओ चल निकलना चाहिए मोला डौंडी लोहारा। कतेकर आँखी कान नइ दिखे कथों भाई। एकरे सेती मैं आजकल में हे दारू मंद वाले मन ल कथों, अरे देख सुन के पिए करो। आजकल एक्सीडेंट में कई झन मरत हे, कई झन के गोड़ हाथ टूटत हे। एकरे सेती कथों, अरे नशा ज्यादा होगे होही तो मस्त घर में जाके पीना चाहिए, नहीं तो घर में जाके आराम करना चाहिए। ये कते डहन चल दिस कोन हरे गा? अगर सामने में रहतिस तो भगवान कसम खींच के दो तीन तमाचा लगातेंव। अई, कस गा, तोर आँखी कान दिखे नइ दिखे गा तुम्हें, हाँ? माई लोगन ह रेंगत हे अउ ढकलत हस। अरे, त मैं का तोरे आँखी में देख के रेंगत हँव वो? तोला देख के रेंगना चाहिए भाई। अई, मैं ह बने रेंगत हँव का? तिही अच्छा पावत हस। अच्छा, मतलब गलती मोरे हे। अब का हे, शासन ह महिला ज्यादा छूट कर दे हे, एकरे सेती ज्यादा बोलना भी ठीक नहीं हे। अउ ये टूरी देखथों, मैं नवा नवा दिखथे, कस वो ते कोन गाँव के हस वो? मोला कहेस गा? हाँ। मैं तो इंचे रथों गा। इंचे रथस? त? त मैं तोला कइसे नइ देखेंव मैं हव? काला देखबे गा? मैं तो महीना भर होगे इंचे हँव ते हा। अरे, पहिली कहाँ रहत रहेव? डौंडी लोहारा म रहत रहेंव गा। डौंडी लोहारा म रहत रहे? त? त हमर धनगांव का झपाय मरे बर आए हस ते हव? कइसे गोठियाथस गा? मैं बने गोठियात हँव मैं। त तोर का नाम हे वो? अई मोर नाम ला किस गा? हाँ। मोर नाम तो कमला हे, कमला। अच्छा, तोर नाम कमला हे? हाँ। अरे तोर नाम कमला रहा चाहे बिमला दादा, हमला का करना हे? हमला डोंडी लोहारा जाना हे, चलना चाहिए डोंडी लोहारा। अई, ये दई देखेस या दीदी, मैं जेकर बात करत रहेंव नी, तिहीच हरे वो। अब एला देखो मैं कइसे फंसाथंव तेला ना। अई सुन ना गा। का होगे ते, कइसे मोर पाछू पाछू आथस ते हो? अई, त ते कहाँ जात हस कथंव? त मैं कहाँ जाहूँ, तोला का करना हे? अई बता दे न त। अरे कहाँ ये बिलई कस आड़ काटथे हर। अरे मैं तो डौंडी लोहारा जात हों। डौंडी लोहारा जात हस? हाँ। त तोर का नाम हे गा? देखे, अब मैं पूछे हों, यहू मोर नाम ला पूछत हे, मतलब बदला एक। अरे मोर तो राधू नाम हे, राधू। अई राधू नाम हे? हाँ। सुन ना गा। हाँ। एक बात बोलों, बुरा त नइ मानबे ना? का बात हे? मैं ह ना, जब ले तोला देखे हों गा, तब ले मोला कइसे कइसे लागथे। ए! कइसे कहाँ गोठियाथे ये चीज ह कथंव भइया ह? जब ले देखथंव तब ले तोला कइसे कइसे लगथे कथे दादा। मोला तो एकर नियत ठीक नइ हे तइसे लगथे दादा। एकर संग गोठियाना बेकार हे, चलना चाहिए हमला। अई सुन ना गा, मैं ह ना, जब ले तोला देखे हों ना, तब ले तोर से मया होगे गा। अरे पगला, पागल होगे का ते हा? मैं तोर मया म पागल होगे जी। ए! इही ला कथे रे पगली। अरे जान न पहचान अउ बन गे मेहमान कथे। मैं तोला नइ जानों, अउ ते मोला नइ जानस, अउ ते मोर से मया होगे कथस। ते जानत नइ हस ते हा, ते समझत होबे कि लड़का मस्त हे, टिप टाप में, एकर मतलब ते कुंवारा हे समझत होबे। सुन कमला। हाँ। मैं कुंवारा नइ हों कमला, मैं एक शादीशुदा पुरुष हों। मोर घर में मोर बाई हे, अउ मोर एक झन लइका हे, अउ ते मोर से मया करथंव कथस। तोला यदि मया करना हे ना कमला, हमर धनगांव में कई झन कुंवारा पड़े कमला, ते साट के मया कर लेबे जा। मोला तोर बाई अउ तोर लइका से कोई एतराज नहीं जी। पर मोला एतराज हे जी। काबर? अरे मोर गांव के दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही, एकर घर में सुंदर एकर बाई, एकर लइका हे। अब ये बीच रास्ता में पर नारी सन हाँसत गोठियाथे कही, ये मोला शोभा नइ दे कमला, ते अपन रास्ता देख, मैं अपन रास्ता देखथंव। मान जा ना जी। मैं नइ मानों कहि दे ना। मान जा ना। ए कमला। मान जा ना। नइ मानों कहि दे ना। मान जा ना। अरे जा, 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 जा। ए कमला, ते सोचत होबे कि मोर संग मया करही कहिके। मैं तोर संग मया नइ करंव पगली, मोर घर में तोर से सुंदर बाई हे। ते जा अपन रस्ता देख, मैं अपन रस्ता देखथंव। सुनत हस? हाँ। अगर ते नी मानबे ना, त मैं तोर नाम लेके फांसी लगा के मर जाहूं। अच्छा, मैं नी मानहूं त मोर नाम लेके फांसी लगा के मर जाबे? अरे मरबे त मर जा, मोर बाप के का जाही, जा मर जा, तोर जान जाही। वाह, तोर नाम लेके फांसी लगा के मरहूं कथे, कहिए का मैं करजा खात हों गा, ये मोर नाम लेके फांसी लगा के मरही, जा मर जा, जा। अउ वाह, तोर नाम लेके फांसी लगा के मरहूं कथे, अउ कोई रस्ता बाट में, कोई रोड में जाके कोई फांसी लगा के मर गे, अउ मैं एकरे नाम से मरत हंव कहिके फलाना ढेकाना के कोई लिख दिही, त ये ह तो मर जाही, मैं बिन हकत के फंस जाहूं दादा, मैं अंदर हो जाहूं। एकर से बढ़िया ये टूरी ल मैं बला लेथंव। कमला, ओए कमला। का होगे जी? तोला तो मर गिस होही कहत रहेंव। जात रहेंव गा मरे बर ना, त कैमरा वाले भैया मन बचइस गा। वो कैमरा वाले? त? वो तो एक नंबर हे, ओकरे से निकल के रहिथे वो। त मया मैं तोर संग करथंव ना। अच्छा, ते मया मोर संग करथस? हाँ। कतना मया करथस ते मोला? जान से भी ज्यादा। अइसे? सुनत हस कमला? हाँ। तोर बात में से का जादू हे रे पगली, ते आज मोला मोह डरे। सुनत हस? बोल ना। मया महूं तोर संग करथंव यार। सही में? हाँ, जब ले देखेंव ना तब ले, हाँ। मोला पहली नजर में तोर से मया होगे यार। सुनत हस कमला? हाँ। जतना मोर बाई सुंदर नहीं हे नी कमला, वतना ते बहुत, बहुत जबरदस्त सुंदर हस यार। हाँ, ये तोर चंदा जइसे चेहरा न पगली। हाँ। मोला मोह डरिस कमला। इला कथे कमला। का कथे? तोर चंदा जइसे चेहरा, मैं मोहा गे हों। मया वाली तो मया मा भुला गे हों। मया वाली तो तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हों। तोर चंदा जइसे चेहरा मा मोहा गे हों। मया वाली तो मया मा भुला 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 गे हों। सुनत हस कमला? हाँ। जब ले तोला देखेंव ना, अइसे लगथे यार कि हमेशा अपन गोदी में बइठार के मस्त मीठी मीठी बात गोठियात रहंव, अइसे लगथे कमला। सही में? सही में। लेकिन का करबे यार, टाइम बहुत होगे, अब हमला अपन अपन घर चलना चाहिए। घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, जाए बर जाबे जी, लेकिन काली के बजे मिलबो? अच्छा, तिही बता डार, काली के बजे मिलबो? काली 12 बजे इही हमर इहाँ मिलबो जी। पक्का? पक्का। पर मोला धोखा तो नहीं देबे यार? नहीं, अउ मोर बर का चिन्हा लाबे? तोर बर का चीज लाहूं? तोर बर का चीज लाहूं पगली? तेला मैं जानहूं। तोर बर जो चीज मोला मंगाना हे ना, वो चीज लाहूं। मैं तो तोर बर ना अपन जान दे सकथों रे पगली। जान दे कोई जरूरत नहीं जी। अइसे? तो ठीक हे, मैं जइसे काली 12 बजे आहूं, तो मैं जरूर लाहूं पगली, लेकिन ना, मैं तो जाए बर जात हंव, पर मोर दिल नहीं मानत हे यार। सही में? हाँ, सुनत हस? दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्म मोहब्बत, ये जानता ही नहीं। दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं। चलो यार, मैं तो घर में बता के निकले रहेंव हमर इहाँ के बाई ला कि मैं डौंडी नोहरा जात हंव अइसे कहिके। अब मैं कमला बाई के मया में फंस गे हंव। ये पगली ला जब ले देखेंव ना तब ले अइसे लगथे कि हमेशा ओकर नजदीक में बइठ के गोठियात हंव अइसे लगथे। अउ ये कथे, काली 12 बजे अमरैया में आबे, ते मोर बर चिन्हा लाबे कथे। अइसे में ओकर बर का चिन्हा लेगों, मोर करा अइसे का चीज हे? पर हाँ, हमर घर बाई जी बर भी सोना, चांदी, करधन, ऐंठी लाहूं। वही ला धर के कमला बाई ला लेके दे दूं। चलना चाहिए मोला साथ।